प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कइसे हो आप मन? आशा करत हँव आप सब बने बने होहू। तो आप मन मोला एक बात बताओ कि कोन कोन ऐसे संगवारी हे जेकर मन के सुबह के शुरुआत कुकर के सीटी सुन के ही होथे? मोर कई कई बार होथे, जिस दिन माँ ह जल्दी खाना बनाथे, त कुकर के सीटी सुन के ही मोला जल्दी उठे ल पड़ जाथे, नींद खुल जाथे। तो एकर अब बनात हँव मैं ह दाल, त मोला माँ के सुरता आगे, काबर के मोर माँ हर गाँव चल दे हे। त मैं दाल में तड़का लगात हँव एकर संगवारी हो। त लहसुन ल मैं इतना कूटेंव, इतना कूटेंव, इतना कूटेंव कि वो अपन भाई के पूरा गुस्सा ल लहसुन ऊपर ही उतार दे। अभी बोलत बोलत भी मोला बहुत गुस्सा आथे मोर भाई ऊपर, काबर कि मोर एको ठन बात ही नहीं माने। तो मैं करा एकदम जल्दी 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 मैं दाल में तड़का लगात हँव। काबर कि हमन ला जाना है टूटा फूटा वाला बिल्डिंग में। काबर इहाँ आए हन हमन ह राशन कार्ड से आधार लिंक, नहीं सॉरी, आधार लिंक करवाए बर साक्षी के। अउ हमर लगिस हमन ह बहुत जल्दी करवाथन अघवा गेन, लेकिन कहाँ, इहाँ तो हमर ले छोटे छोटे बहिनी मन अघवा के आगे हे। हमन अपन आप ल तोपचंद समझत रहेन संगवारी, लेकिन हमन कतना पिछुआन तेला तो पता चल गे रिहिस आके। अउ एकरा मेहा लाए हँव लेके खाहू रुद्राक्ष बर समोसा, लेकिन ओ लइका ह पढ़ाई म अतना बिजी लागथे, फ्यूचर में बहुत ज़्यादा होशियार निकलही। पढ़ाई म अतका बिजी हे, मतलब कॉपी म अतका बिजी हे कि समोसा ल भी नहीं खात रहिस। देखो एकरा ओकर रिएक्शन। नहीं, समोसा नहीं, मतलब समोसा नहीं खात। समोसा बेटू। हैं? का? क्या? आप मन सोचत हो एकर कुर्सी से जमा काबर रख दे, काबर के अभी मैं एकर चुटकी बजाऊँ, फट से कोई आ जाही। या कइसे नहीं अइसे? चलो एक घाव फिर से ट्राई करथन। ये देखो, फट से आगे ना, एला कथे सस्ता ट्रांजैक्शन। तो एकर रुद्राक्ष पहले जान डरिस हे कि कोई आने वाला है। तो संगवारी हो, आज हमर घर आने वाला है। कौन कौन आने वाला है? मतलब आने वाला नहीं है, आ गए है। वो देखो, रस्ता ल बस देखत रहो, बस उहाँ से चलते हुए आही। कोन आही तेला खुदे आप मन देखो अउ ओरिजिनल वॉइस में देखो। छवि, छवि मुंडी हो गए, छवि मुंडी हो गए, छवि मुंडी हो गए। आ जीजा, भाटो, हाँ। पाँव परत हँव। खुशी रह। वो कहीं निकल छोड़ के आता करूँ। हाँ दे। तो अभी तो आप त मन जान ही चुके हो कौन है हमर घर, रेशमा दीदी अउ ओकर फैमिली। तो आज रेशमा दीदी के बर्थडे रहिस हे, तो मन घूमे बर आ रहिस हे, त उहिती ले राजिम आ रहिस हे, तो राजिम से हमर घर भी आइस हे। तो एकरा देखो गोठियात हे अभी मंदिर करा। तो चलो मिल लेथन ओकर से, ओला हैप्पी बर्थडे कहि लेथन। हाँ, परो खाया। Thank you. साक्षी अच्छा चाय बनाथे कथे, फिर मोला नहीं लगे, लेकिन ए दे चाय का में कप डालत हे, मतलब कप में चाय डालत हे। अउ ए हरे डिस्पोजेबल ग्लास, काबर कि एला लाए के दू ठन फायदा, एक तो चाय घलो कम आथे अउ दूसरा बर्तन घलो नहीं सकलाए। तो चलो। तो संगवारी हो, आप मन कोई ला मत बताओ, लेकिन मैं आप मन ला बता देथों, जब भी हमर घर कोई ज़्यादा सहका आथे ना, त हमन ह धोए मांजे के डर में ना यही डिस्पोजेबल वाला लाथन, काबर कि एकर से बर्तन नहीं सकलाए ज़्यादा अकन। त मोला भेजे रहिस चाची ह, जा चाय ला धर के लाबे अइसे कहिके, त मैं आए रहेंव। त एकरा साक्षी ह ना, मैं बनाए हों, त मिहिच लेगहूँ अइसे कहिके मटमटा के मार मटकत मटकत लेगत हे एकरा। त चल ठीक हे, लइका ल जियन खान दे अइसे कहिके महूँ कुछु नहीं केहेंव। त एह चाय ला धर के अभी उतरत हेवे, त एला देख के मोला विवाह पिक्चर के याद आगे। रूप की रानी आई है जैसे गगन से उतर के। आई है जैसे गगन से उतर के। त रूप के रानी ला छोड़ा, एकरा चाय अउ बिस्किट पे फोकस करथन। त एकरा चाय ला पकड़िस, त मैं बिस्कुट ला, अउ बिस्किट ला मस्त ऐसे फूल असन, रंगोली असन सजा के लेगे हंव ओकर मन करा। अउ चलो, सब कोई ल एक एक ठन दे देथन बिस्किट। अउ बाची तेला आखिरी म साक्षी अउ मैं खाबो, बताहू मत, यहू बात ला एकदम सीक्रेट हे, ठीक हे। सगा मन जाथे त कोन कोन ओकर जाए के बाद बिस्किट में ना दत जात हो, तेला बताओ मोला आप मन कमेंट करके। अउ एकदम सच सच बताहू ना, झूठ मत बोलहू। पीछे त एकर मुंडी ला टकली करा दे। एकर मन के मुड़ी में कैसे तो संगवारी, ए नोनी ला तो चिन्हथो, रेशमा दीदी के बेटी हे। त ए नोनी अउ चेष्टू नोनी दोनों के मुड़ी में अब्बड़ कन जुआ हो गे रहिस हे, तेकर सेती मतलब मुंडी करा दे हे। एकर दाई सुनही त मोला गारी दिही संगवारी, ऐसे कुछ न हे। बाकी आज रेशमा दीदी के जन्मदिन हे, त ओकर लिए मैं पेस्ट्री लाए हवों, तो एला दे देथन, अउ एला हैप्पी बर्थडे विश कर दूँ आपन भी। दत्ता संगवारी मोर बर्थडे में इतना बड़े गिफ्ट। देख के लागत हे कहीं बहुत बड़े गिफ्ट हो संगवारी हो। ले मोर नेक्स्ट वीडियो में देखाऊँ अपन ला का हे इतना। का संगवारी के साल के हो गे? नहीं। यहाँ मौज में खार थे, में रखते हैं, उतारा ले जाओ। दो दर्जन ले है ना, पूरा। हाँ, गाड़ी में हमारे नाच के मारे आई तब तो। भैया बंद कर पानी से। तो ठंडा ही ना, अभी तो संगवारी हो त एकर ए जादू डब्बा हे, एमा आटा डारिस, त रोटी अपने आप बन गे। नहीं, एमा आटा डारिस, त रोटी अपने आप बन गे, त ए डब्बा ल हमर घर छोड़ दे। रोटी हमर लेबो आपस। जीवन तारक या ए छोटू पापा के रे, ए छोटू पापा के जीवन तारक लिखा है। मस्त नहीं, टिकावा सपरे। छवि, छवि। छवि, छवि। जा, ते बहुत भाग्यशाली हस। काबर का ना? काबर? ते बहुत भाग्यशाली हस, काबर कि तोर भाग्य में हमर मन जैसे साली जे। क्या बोला तूने? एकदम सुंदर सुंदर। त संगवारी कौखन नहीं सब जाए घरो बेरा हो गए। ये दादा रे। दादा, दादा। चिप चिप हो गई कर मुंह। चलो। बाय। Bye bye, bye bye, bye bye, Tata, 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 Tata. कति का? ये दे, ये देख। कैमरे में देख। चलो संगवारी हो, आओ संगवारी हो, एक बार में भाई चलते हैं। संगवारी हो, चलो, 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 हो गए, चलो। जेठानी अपनी बनाए हो। मस्त लगी आके। फिर आना। टाटा। चलो, आज तो ए जीजू, हमर घर रुकत हे। वादे, वादे, जाते, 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 वादे। गोदी में देखे नहीं। पास। नहीं। खुश रहो, खुश रहो, मोर बर्थडे छुट्टी ना। का? मोर गिफ्ट दे। कौन है? वो दे। कौन है? मोर बर्थडे छुट्टी में छोड़ा, तेला खा ले, मैं इसी से मजाक नहीं बोली, तेरे आई ने बुला था। वाह, उही ल खवा ना, ते काबर खाबे? ये भगवान, दे मैं खवा। कुछ खा ले। खवा का मतलब? चल खवा जल्दी। चल ना, चिकन कर। ये मोटा उही लोग खा के खा तो नहीं, इसने खा। Happy birthday. मैं दिखा दो। हाँ, ओहो। मैं ब्रेड डाला खवा के। रुक जा, मैं खवाऊंगी। ले। हाँ, रुद्राक्ष नहीं दे रे, रुद्राक्ष नहीं दे रे, रुद्राक्ष नहीं दे रे। तो संगवारी हो, आज रेशमा दीदी के बर्थडे रहिस, तो हमन सोचे रहेन कि केक काटबो ऐसे कहिके, बट कुछ कारण से केक नहीं काट पाए हन, एकदम जल्दी जल्दी में होइसे। तो एकरा पेस्ट्री ला दे रहे हन एला, तो वहू ला हमन ह रास्ता में ही खुदे लेके खुदे दे हन, खुदे ही खा रहे हन एकरा। देखो, सब कोई खाए हन एकरा, अउ कौखन दीदी के जाए के बेरा हो गए। तो चलो, खुद पेस्ट्री बने लागिस हे भी। वीडियो आप मन ला कैसे लागिस तेला कमेंट करके बताहू। अउ एकरा दीदी मन जात हे, ओला टाटा कर लेथन। त आज के वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।